केवो, बाप विठ्ठल छ, याडी रुक्मिणा छ, असे खरे वो सूत्र दिका के करा। ए बाप जमीन। बाप छ विठ्ठल, याडी रुक्मिणा, समजे वाळेन भेट देरो छ काना। जो हनु समजन चालच छोरा, छोरा आणि बोडी, छोरा आणि बोडी, वो पण भगवान साक्षात घरे वास करोच, साक्षात घरे वास करोच। म हमार सुरुवातीन को की भा, तम पाची पकवान 36 भोजन खरायो, पाची पकवान 36 भोजन खरायो, आणि खरार बाद जर तमारो बोल जर न बरोबर विय, याडी आणि बापेन जर तम बोल बराबर जर न बोलते वियो, तो पाची पकवान 36 भोजन म्हणजे पचे आंग लागो कोनी। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, बोल छेपेक्षा एक गुती हाईच, अमृते समानच बोल, अमृते समानच। तो असे तरेर खूब बोली चाय बापेन, बेटा बापेन खूब बोली चाय, बोडी सासून खूब बोली चाय, येरे सारू आपणे सदरेच, सदरेच। मेरे सज्जनो, मेरे भाइयो, हम बाद में जाय पछतावचा। घरे मारी याडी जर चली गई, घरे मारो बाप जर चलो गो, हाँ, बाप जर चलो गो, तो लाते आपण पमा पमान रोवाचा, पमा पमान रोवाचा, कोनी, रोय मजा छेनी। रोवणी केन आवच, रोवणी केन आवच, वो परीक्षा दिनो। रोवणी केन आवच, जो जीवतेपणे दुखापती नी। याडी बापेन वो जो गुटगुटन, गुटगुटन रोवतो। रोवतो। कोनी, रिश्वत आहे लोकेनी, मेरे भाइयो। आणि रोवणी वोन आयनी, की जो सेवा किदो, जो याडी बापेती तंग कोनी छोरो, वो रोवणी जायनी। रोवणी आयनी। मेरे भाइयो, इतो प्रेम छ, रोव छ म्हणजे। केरो तात्पर्य, असे तरेर, तो, असे तरेर। आणि जीवने में, हमारे दयाराम जी भैया के, जीवने में म्हणजे टेस्ट करणो। कसे टेस्ट करणो? आज रात्री टेस्ट करणो। की तो केरी सारू खोबरा न कडाव कोण, केरी सारू। दुसरे सारू आपण घरे बरबादी न करणो। काही काही लोक जो दुसरे सारू खोबरा कडाव करणो, दुसरे सारू। हा, अरे आपले हा आपल्या गावाचा माणूस आहे, त्या गावाच्या माणसाचा स्वाभिमान ठेवा। गामे पण क्या सारू खोबरा।